अस्सलाम वालेकुम। रंगीन किताब सिलसिले सां गॾु हाज़िर आहियां मुर्क शेख। आऊं तव्हांखे हिन सिलसिले में प्यारा प्यारा रंगीन किताब ॾेखारींदसि ऐं उन्हनि जी माना बि ॿुधाईंदसि। तव्हांखे तमामु घणो मज़ो ईंदो। त ॿारो, अॼु जी कहाणी जो नालो आहे द जंगल रन, माना जंग में डोड़। त अचो ॿारो, पंहिंजी नई कहाणी शुरू था कयूं। Here come all the animals one by one. सब जा सब जानवर हिक हिक करे अची रहिया आहिनि। All getting ready for the jungle run. उहे सब जंग में डोड़ जे लाइ तैयार थी रहिया आहिनि। Cub turns up to take her place. शींहं जी नंढड़ी पुंगड़ो पंहिंजी जाइ वठण लाइ तैयार थी रहियो हो। But the others say, "You are too small to race." पर ॿिया चवंदा आहिनि, तूं अञा रेस में हिस्सो वठण लाइ नंढड़ी आहीं। Parrot makes a squawk to start the fun. तोते डोड़ जी शुरुआत करण लाइ हिक मज़ेदार आवाज़ कढियो, स्क्वैक। And off they go to the jungle run. ऐं सब जा सब झंग जे डोड़ ते निकिरी विया। Poor little cub cries, "Wait for me." पर नंढड़ो पुंगड़ो रड़ियूं करे थो, मुंहिंजे लाइ त बीहो। But cub is so small that the others don't see. पर कब एतिरो नंढड़ो आहे जो ॿिया उनखे न ॾिसी सघंदा। They come to the clearing with the big vine net. हाणे उहे सभु पंहिंजी रेस जे अॻी जाइ ते पहुची चुकिया आहिनि, जेका आहे वॾो थुल्हो ॼार। They have to go under, so under they get. उन्हनि सभिनी खे उन ॼार जे हेठां खां निकिरणो आहे, त उहे सभु हेठि वेंदा आहिनि। They all get snaggled and tangled and caught. उहे सभु उन ॼार में पकड़जी वेंदा आहिनि, झलजी वेंदा आहिनि ऐं उते फासी पवंदा आहिनि। The net's much thicker than they thought. उहो ॼार उन जी सोच खां वधीक थुल्हो हो। But cub is so small that she slips straight through. उहो पुंगड़ो एतिरी नंढड़ी आहे जो हू उन ॼार मां आराम सां निकिरी वेंदो आहे। Then she takes the lead as she yells, "Yahoo!" ऐं वो अॻियां सभ खां वधीक वधी करे रड़ियूं कंदी आहे, "याहू!" हाणे डोड़ जो टियों मरहलो शुरू थी चुको आहे।
इन मरहले में सभिनी जानवरनि खे रस्सी जे ज़रिए हिकिड़े पासे खां ॿिए पासे ताईं पहुचणो आहे. They have to swing a stream by a creeper rope. The creeper is strong, or they hope. शायद उहा रस्सी तमाम मजबूत आहे या वरी इहा उन्हनि जी सोच आहे. The animals falter. It's scary. Eek. उहे सभु जानवर हाणे ॾिजनि पिया. इहो डरावनो आहे. Eek. But cub swings easily. What a cheek. पर उहा पुंगड़ो आराम सां निकिरी वेंदो आहे ऐं चवंदो आहे अड़े छा मज़ाक आहे. So elephant trumpets and makes a dash. ऐं पोइ हाथी ईअं करण जी कोशिश कंदो आहे पर उहो किरी पवंदो आहे. He misses the rope. उन खां रस्सी छॾाइजी वेंदी आहे. Uh-oh, and splash. Poor old elephant gives a groan as the others all use him as a stepping stone. वो नंढड़ो हाथी वेचारो जीअं ई सभ जा सभ जानवर उन मथां खां गुज़रंदा आहिनि त हू रोईंदो आहे. But cub's out on front and she's skipping along. पर नंढड़ो पुंगड़ो आराम सां उतां खां निकिरी करे ऐं उन्हनि सभिनी खे अॻियां पहुची चुको आहे. You Can't Catch Me is Cub's cute song. ऐं उहो नंढड़ो कप इहो ॻाईंदो पियो वञे तव्हां मूंखे नथा पकिड़े सघो. At last, they are coming to the end of the run. आख़िरकार उहे सभु जानवर डोड़ जे आख़िरी मरहले ते पहुची चुका आहिनि. This is the part that looks most fun. ही उहो मरहलो आहे जंहिंमें सभ खां वधीक मज़ो ईंदो. They have to grab a mat at the top of the slide and surf to the bottom. उन्हनि सभिनी खे गिसकणी जे मथां खां हिकु कालीन खणी गिसकी करे हेठि अचणो आहे. Wow, what a ride! छा त गिसकणी आहे. They are on their mats and they are zooming along. हाणे उहे सभु पंहिंजनि कालीननि में आहिनि ऐं उहे हेठि अची रहिया आहिनि. Oops, oh dear, something goes wrong. हुननि खां हिकिड़ी ग़लती थी वेंदी आहे. ॿारो उहा ग़लती छा हूंदी आहे अचो त ॾिसूं. Elephant's mat get out of control. हाथी जो कालीन ज़ाब्ते खां ॿाहिरि निकिरी वेंदो आहे. He loses his balance. हू पंहिंजो ज़ाब्तो विञाए वेहंदो आहे. He's starting to roll. हुन फिरण शुरू करे छॾियो आहे. They try to save him as he bounces past.
उहे सभु जानवर उनखे झलण जी कोशिश कंदा आहिनि जीअं ई हू टिपकंदो ईंदो आहे। But he's much too heavy and he's going too fast. पर हाथी तमामु ई ॻरो हूंदो आहे ऐं उहो तमामु तेज़ अची रहियो हूंदो आहे। They all get caught in the speed and the swirl till soon they're one big animal whirl. उहे सभु हुन झमेले में फासी पवंदा आहिनि ऐं घुमी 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 हेठि हली वेंदा आहिनि। Oh no, they're dropping. They're going to crash. Wait for it, wait for it. उते तोतो रनियूं कंदो आहे, अड़े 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 हू सभु किरी रहिया आहिनि, अड़े हिननि जो टकर थी वेंदो, बीहो बीहो बीहो। ऐं ॿारो हाणे छा थींदो आहे? Splash! They've landed safely right in the lake. उहे सभु सही सलामत हेठि पहुची चुका आहिनि ढंढ ते। They are at the finish. उहे सभु हाणे डोड़ जे आख़िर ताईं पहुची चुका आहिनि। There'll be juice and cake. हाणे उन्हनि खे शरबत ऐं केक मिलंदो। But where is the cub? Oh no! पर हाणे सभु जानवर सोचनि पिया, नंढड़ो पुंगड़ो किथे वियो? सभु नंढड़े पुंगड़े खे ॻोल्हीनि पिया। ॿारो तव्हांखे छा थो लॻे नंढड़ो पुंगड़ो किथे वेंदो? हा बिल्कुलु। Look, she's one and she's over there. कप खटी चुकी आहे ऐं उहा हुन पासे वेठी आहे। She grins and waves as she sings this song. नंढड़ो पुंगड़ो खिले थो ऐं ही गानो ॻाए थो। Hey, what took you all so long? तव्हां सभिनी खे एॾी देरि छो थी? You said at the start I was much too small. शुरू में तो तव्हां चयो पे मां नई नंढड़ी आहियां। But see, I'm not. ॾिठव मां न आहियां। Cause I beat you all. छो त मूं तव्हां सभिनी खे हाराए छॾियो। The race is over and Cub has won. दौड़ ख़त्म थी चुकी आहे ऐं कब खटे वई आहे। But they all joined in and they all had fun. पर हिन डोड़ में हिननि सभिनी हिसो वरितो ऐं हिननि सभिनी खे मज़ो आयो। पंहिंजी प्यारी प्यारी कहाणी इते ख़त्म थी थिए। त ॿारो तव्हांजा छा ख़्यालात आहे हिन कहाणी जे बारे में? तव्हांखे जेकॾहिं अहिड़े क़िस्म जी रेस में अहिड़े क़िस्म जी डोड़ में हिसो वठण जो मौक़ो मिले हा त तव्हां मां केरु खटे हा? मूंखे कमेंट बॉक्स में ॿुधाइण न विसारिजो। अॻी वीडियो जे लाइ अल्लाह हाफ़िज़।